क्या खाऊं? इधर से आओ तू। इधर से आके आओ ना। नड्डा खाओ। चलो। हाँ, चल, चखो। बड़ा मजा आया। देखो, देखो, हाँ, ले। आइसक्रीम खाऊंगा। हाँ, लेके आओ आइसक्रीम। चलो आइसक्रीम खाऊंगा। आइसक्रीम। नहीं, नहीं, पानी, पानी। मामी को खाऊंगा। मामी को खाऊंगा। नहीं बैठना, अभी जगह नहीं हो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा और हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी सुबह सुबह के हमर चाय नाश्ता चलत हे, समोसा और चाय। तो समोसा ला हमर इहाँ मितान बाबू मन आए हे, त लेके आए हे। अब चाय पियत रहे त एक ठो समोसा खा लिए हो, गरम गरम रहिस हे त। अउ ओती बर खाना बनत हे, बन के समझ लेवा पसावत हे। अउ अभी टाइम का होही जी, देखा दे। कै बजे हे? 8:20। अउ जीतू हर समोसा खा लिस, बिन खाए जाहूँ कहिके, अउ ये जाही खाना खा के कहिके जल्दी खाना बनाए हे, तब देरी होथे मोला कहिके। अउ हमन ला कब लेगबे? नहीं जावा तू। ये दे, ये दे बेटा। हमन ला नहीं लेगत हे। कब आबे? मार्च में। 20 दिन बाद। कै दिन बाद? 20 दिन। अभी टाइम हो गया संगवारी हो 11:30, कुछ ऊपर होत हे। अउ हमन नहा लिए हन। सब देखो, टाइम देख सकत हो आप मन, 11:30 से कुछ ऊपर ही होत हे। तो अभी मोला कपड़ा सुखोए ल जाना है, लाइट ह गोल मत हो जाए। तो चला जल्दी से कपड़ा सुखोए ल चली, है ना? मशीन म कर देबो तो जल्दी सुखा जाए। अब गर्मी के दिन आत हे अउ जल्दी थोड़ा सुबह से धो दे करबो ना, तो इतका बेर ले हेरे के पारी आ जाए, 12 बजत ले हेरे के पारी आ जाए, तो इसना सुखोए करबो। तो ये दे नाश्ता पानी के बर्तन, खाना पीना के बर्तन सब ह रखा है, तो खाना खाए के बाद एल धोबो, पहली मैं कपड़ा सुखा दां। तो संगवारी हो, मैं अभी आ गे हूँ किचन में खाना निकाले। तो आज सब्जी में बने हे दाल अउ करेला आलू के भुंजिया। तो सुबह के बने हे आज खाना ह। तो दाल ला गरम गरम खाबे त खवाथे, नहीं तो नहीं खवावे। तो दाल ला ना मैं थोड़ा सा गरम कर देथंव, अम्मा भी नहा लीच, तो एक संग खाबो हमन दोनों के। थोड़ा सा एला गरम कर लो, है ना, तो फिर निकालूँ आमा के चटनी। तो एमा जीतू गरम पानी चढ़ा रही पिए बर। ठीक है संगवारी हो, फिर दाल ला गरम कर लूँ ना, बाद में मिलबो। अपने हाथ से खा। ओकर मतलब का होथे? हैं? ए हरे आमा के चटनी। का चटनी? आमा के? नींबू के? नींबू बोलो। हाँ, खाही चिंटू है ना बेटा? ये का है? ये नींबू का चटनी है। ओ हा आलू है बेटा, करेला बने हे। करेला तो उतना ज़्यादा पसंद नहीं आए, लेकिन अब एक टाइम ना चलाए बर निकाल लिए। हाँ, अम्मा बर हेरे हाँ तो कपड़ा सुखोए ल भिड़ गए। हाँ ना, खा ले पहली हो। जुड़ा दे नहीं आऊ, ये दे माछी उछी बैठा थे। का आए बेटा रे? हाँ, वो सब्जी है बेटा, मैं हेरे बर हेर ले हाँ, लेकिन ये दे चटनी में खवा जाही लगत मोला। गढ़ा गे दार ह जी। ये दे देख, मक्खी भगा ना बेटा। तो हाँ, मोर पिछला वीडियो, ये दे, देखा, मंगसा ला, ये दिखत हे आप मन ला संगवारी? ये दे, ये दे, ये दे, ये दे, मच्छर। तो पिछला वीडियो में, ये दे, देख, मोर गोठियाए नहीं देते, मोर बेटा तो माछी भगात हे। तो पिछला वीडियो में ना उसना चावल के बारे में बात कर रहे हैं ना, तो वो दे देख, सुन दे ना, गधा नहीं तो। त ओ ह ना, ओ वाले उसना चावल जेला आप मन बोलत हव सोसाइटी मिला कहिके ना, त ओला महूँ जानत हव, महूँ खा चुके हव। अब्बड़ बेर म चुरा नहीं अम्मा, वही चाउर ह। हाँ, त अम्मा ह ना, गीला नहीं होता, फरफर ले रहा है वो। हाँ, अब्बड़ बेर कतको चुरो लेथे ना वो चावल ला। त वो चावल ला हमू मन जानत हन संगवारी हो। अउ ना अम्मा जेन कहत रहिसे, वो ना 50-60 साल पहिली के बात ए, पहिली के। इंदिरा गांधी प्रधानमंत्री रहिस तब के बात ए। त वो वाले चावल मन पूछिया बेटी बेटा हुआ, त बताही। त वो वाले चावल ह सोसाइटी में नहीं मिलत रहिस ना, काम करे जाते तब मिले। ओ समय कहाँ सोसाइटी, मतलब घरों घर राशन कार्ड भी नहीं रहिसे, कोखरो कोखरो बस रहत रहिसे। अब तो ये देख, 5-10 साल होइसे घरों घर सोसाइटी में चावल मिलत। भूख मत मरे जनता ह कहिके जगह जगह बांधा खोले रहिसे। इंदिरा गांधी प्रधानमंत्री बनिस त रहत काल जगह जगह बांधा बनिस, रहत काल बूता दुनिया भर के सब खनवा कोड़वा के अउ पब्लिक ल जियाए बर आधा चावल अउ आधा गहूं देवत रहिसे। त वो चावल ह एतका गोबरइन गोबरइन बस्ताए के मुंह में अइसे लेथे, त अब के लइका मन तुमन नहीं खाता। हमन जिए बर हमन खाए हन। त ओहू हर खवात नइ रिहिस, त खट्टा साग म खावय कहय, मतलब नानी बनाए खट्टा सब्जी त मस्त खवा जाए। चार पांच पानी धोतिन तभो ले ओकर खुशबू नहीं जात रहिस, ओतका पान रहिस ओ चावल ह। अउ कोन देश ले उतारे रहिस हे, तेला वो बिचारी ह तो नहीं हे, भगवान घर चल दिस। तो हमन ह जेन चावल, उसना चावल ला जानथन, ओह ना सिर्फ ना चूरे बस म टाइम लगय, बाकी ओकर खुशबू, बदबू ओतका कुछ नहीं रहिस हे ओमा। वो कारड म मिलत रहिस हे सोसाइटी म, जेन अभी उसना चाउर बोलत हते ना। हाँ। अउ वो मेहनत करे दाई ददा मन तब मिलत रहिस हे। तो ओ समय कहाँ घरों घर राशन कारड नहीं रहिस हे, कोकरो नहीं रहिस हे ओ समय कारड। हाँ। ले बेटा। अब तो हो गए घरों घर 10 झन परिवार हे तो दसों झन मेर कारड हे ना। तो वो चावल ला हमन नहीं जानन संगवारी हो, अम्मा मन थोड़ा बहुत जानत हे। अउ ओखर पहिली दादी नानी के जमाना के बात हे, वही 60-70 साल पुराना बात हे। जेन समय 5-10 पैसा, 1 पैसा चले कथे, तेन समय के बात हे, अभी के नो हे। तो वो चावल म रहे, थोड़ा से खाए नहीं सकत रहिस, तइसनहा टाइप के चावल रहिस ओहा। अउ अभी जेन उसना चावल रहिस, ओला सबे जानत हन। तो लेवा संगवारी हो, अब खा ली, है ना बेटा? दार भात चूर गए, मोर किस्सा पूर गए संगवारी हो। अभी किस्सा पूरे नहीं है, वीडियो ला पूरा करना है ना। 3 दिन के बासी ला घला धो के माछी चाटी पर जा रहे, तेनो ला हेर के लइका मन ला खवावय पियावय। पहिली दाई ददा मन भूखमरी म कुछु नहीं होत रहिस हे। अब तो खा के बासी ला नहीं खाए, गरमे गरम खाथन तेन म पोक पोक पोक। हाँ, तो खैर समय समय के बात हे, बहुत परिवर्तन आ गे ना संगवारी हो। ओ समय भूखमरी रहिस जी, अब ओतका भूखमरी कहाँ हे? अब तो बनिहार मन में टाइम नहीं रहे बूता करे के। पहिली हमन ला नहीं लेगा वो, काबर लेगा, अइसे कहे। अब मशीन आ गे हे अब। मशीन ले बड़का राशन कार्ड भैया। चाउर हे तो सब हे। हाँ। हाँ ना बेटा। खाना खा के ए मेर आके बैठ गे हूँ अभी। अम्मा खाते छो खा ले तो फिर धोहूँ बर्तन ला। अउ चिंटू हर चटनी ल धर ले हे, दे मार चाटत हे। अच्छा लग रहा है बेटा? अब्बड़ खट्टा खवैया होबे लगत हे, है ना? तो हो हे तेन दिन तो खट्टा साग खाए त बरा अउ खेड़हा, है ना बेटा? बरा अउ खेड़हा खाए रे चिंटू ह, त फेर ऐसे, है ना बेटा? कैसे गिर गया था, बता तो। धड़ाम से कहाँ पे गिर गया था बेटा? ए दे, पिढ़वा में चढ़े रिहिस। ले आओ, चढ़ जा, ले जा, पिढ़वा में जा, पिढ़वा में चढ़ जाओ ना। नहीं, गिर जाऊंगा। गिर जाऊंगा? नहीं गिरेगा बेटा, मैं हूं ना, मैं पकड़ूंगा। गिर जाऊंगी। गिर जाऊंगी नहीं, गिर जाऊंगा। देखा संगवारी हो, सुन लेवा, गिर जाऊंगी कहाथे, त मोला आप मन कहिथा कि तोला हिंदी बोले ल नहीं आए, ऐसे कहिके। त मैं हा बोल लेथव, काम चल जाथे मोर, मैं सब जगह बोल लूँ हिंदी, लेकिन ना एकर जगह नहीं बोल सकूँ हिंदी। काबर के एला सिखाना हे मोला, नहीं तो दे दो, इसने गिर जाऊंगी, खा जाऊंगी, इसने कही, त हम का करबो दाई? लड़की मन जैसे। आय? जाऊंगा, ताहूं वाला जाऊंगा। त एहा लड़का है, त एला लड़का जैसे सिखोइल पड़ही, जैसने हे सुनही तैसने तो सीखही ना, ओखर वजह से मैं ह आऊंगा, जाऊंगा, खाऊंगा वाले शब्द इस्तेमाल करथव, है ना बेटा? तब जाके एतका कन ओह सीखे हे, और नहीं तो दुर्गा मन के संगति म दे गिर जाऊंगी कहत हे। गिर जाऊंगी कहत हे। त दुर्गा मन ह गोठिया देथे कोनो बेरा ना, वइसने लड़की मन जैसे, त एह लइका मन के जल्दी सीखथे मोर ले जादा। त आशा करत हूँ कि आप मन ला अपन सवाल के जवाब मिल गे होही, है ना बेटा? है ना बेटा? हाँ बेटा, बोल। हाँ। ऐसे करो, ऐसे चटकारा लगाओ ना, ऐसे। ललचा दे संगवारी मन। मार चाट चाट के खाथे चिट्टू। आँखी मुँह ला मत छूबे हो, हैं? खा लो, उसके बाद फिर हैंड वॉश कर लेना। यस बोलो, यस बोल ना बेटा। मम्मी। हाँ बेटा। खा ले भैया। खा लियो मम्मी। ए अम्मा क्या खा रही हो, मामी क्या देख रही हो, कहत हे, देखा ना। मैं चटनी चाटत हँव बेटा। मत बता अम्मा, मत बता, चिट्टू गंदा लड़का है, बाहर जाता है बार। अम्मा वइसने आराम से खाथे अउ पूरा थारी ल साफ करके खाथे। हाँ, पूरा सफा चट हो जाही ओदे। धोए कस होगे ओखर थारी ह, आराम से खाही मस्त, है ना बेटा? अब आखिरी में चटनी बचे तेला खात बैठे हे, ओकर बाद फिर हाथ ला धोही। ले खा ले फिर। चल चिंटू, बर्तन धोबो बेटा, मैं मांजूंगा, आप धोना, ठीक? बेटा जी, काम करना है। मोर बेटा काम करथे। हाँ। हाँ बेटा जी, बोलो ना, पापा जी। है ना बेटा? पापा जी। मोर नान बुटानी बेटी ह मोर बुता म मदद करथे ना बेटा। मामी का भी काम करता है ना? करता हूँ बोलो। करता हूँ। नहीं करता है, झूठ बोलता है। हाँ बेटा। मैं बोली हूँ पापा जी तो बोलो ना, हाँ बेटा जी बोलो। ओ मम्मी। काय बेटा? नहीं बोलो। नहीं हुआ कुछ, छोड़ उसको, छोड़, फिंगर को छोड़। चल चटनी को खा ले, खा। चिंटू स्वादी चम्मा हला डोला, हला डोला नहीं, ऊँघाते चले। 2.5 साल के हो गे हे त अतका पना सुते हे गोदी म मोर। गंदे गंदे बर्तनों को धोना चाहिए। मांजना आए या ना आए, मांजना चाहिए। मांजबो तभे तो सीखबो, है ना, मांजे ला। मैं अब्बड़ दिन में धोए मांजे सीखी। अम्मा गांव छोड़ के चल दे ना हमन ला, मैं, बाबू, गोलू रहन, त बाबू मांज लेत रहिस, मोर में नहीं मंजवात रहिस। अब्बड़ दिन में सीखे हँव बर्तन मांजे। त ओ समय कहाँ एतका कन बर्तन नहीं यूज करत रहिस अम्मा, अउ छोटे छोटे भी रहन, त ओ समय डेचकी अउ करहइया बस बचे, जब मैं मांजे सीखे हँव त संझा जुहर बर डेचकी करहइया बस बाचे रहे। तेला कोनो दिन स्कूल के आत ले अम्मा मांज डर रहे, नहीं त फिर कोनो दिन मैं मांजत रहेंव। ओकर ले नहीं करवात रहे हन। एक झन बेटी अउ बड़े होही, बर बिहाव करबो त सास ससुराल जाही त कइसना सास ससुराल मिलही कइसना, त उहाँ तो करबेच करही, तेकर ले नहीं करवान कहिके नहीं करवात रहे हन। मान धो लेवव, इनकर कपड़ा लत्ता ला 10वीं 11वीं के, अउ अभी ले धोत हँव, 10वीं 11वीं पढ़त ले का अभी तक ले धो देत हँव। बाबू वो धोत रहिस हे कभी कभी, सुरता हे मोर। अब ए दे मोर भाई खंती म गे रहिस हे ना रे। अभी नहा के आथे। घूमत हे, दिन भर घूमत हे, बहेरा कस भूत। 12वीं पढ़त ले ना सही में ज्यादा काम नहीं करे हँव। हाँ, लेकिन करे हँव, ज्यादा नहीं करे हँव, फिर करे। खाना बनाना अउ बर्तन वर्तन कम धोए हँव, इतना इतना बर्तन नहीं धोत रहे। त बेटी भी बहिनी मन ला आने काम आवय चाहे मत आवय, अपन घर के चूल्हा चौका ला संभाल लिस, वही ह अब के दिन म बहुत भारी काम हे। पहिलियो के दिन म भाई, अब के दिन म नहीं। हाँ, पहिली के दिन म खाना बनातेन, बाहिर ले पानी भर के लातेन, फेर खेती किसानी संभालतेन, फेर गरुआ बछरू, बहुत कन बूता रहिस हे बेटी हमर समय वापस ले आइन काम में। हाँ? तुहर दिन वापस ले आइन। कहिया त मैं अभी मंगवा देथंव गरुआ बछरू। पहिली, हमर ले पहिली तो हमर अम्मा, हमर सास मन के जमाना म झिरिया के, कुआं के, तालाब नदिया के पानी लावय बेटी। अउ हमर समय म नहीं रहिस कहीं ना, सीधा पड़हार नहीं रहिस। हाँ, अउ ज्यादा पढ़े लिखे नहीं रांधे पसाए, बर्तन भांड़े बस। यही बस ला आना चाहिए लड़की मन ला, ऐसे। हाँ, त अब तो ओतके बेटी ओ पढ़त हे, ओतके बेटा पढ़त हे। सब बराबर, सब बराबर, सब बराबर। हमर दाई ददा मन तो पढ़े लिखे, ओ समय म ज्यादा स्कूल नहीं रहिस हे गाँव गाँव म, तो मोर अम्मा नहीं पढ़े रहिस हे, न मोर सास नहीं पढ़े रहिस हे। त अब के दाई ददा मन सोचत हन, ओतके बेटी ला पढ़ाई अउ ओतके बेटो ला पढ़ाई। आजकल न बेटा से बेटियो ह कम नइ हे, हवाई जहाज उड़ावत हे बेटी माई ह घला, अउ रेलगाड़ी ल भी चलावत हे। दीदी बुलेट भी चलाथे कहाथे। मोर बहुत मन रहिस हे जाने गाड़ी चलाए के, जब गोलू ल देखेंव ना, गोलू सीखे रहिस गाड़ी, त मोरो मन लगे चलाए के, फेर ना गोड़ ल अइसे अमार के देखेंव नीचे म अमराबे नइ करे मोर गोड़ ह। त ना फेर ओ सपना छोड़ देंव, ट्राई भी नइ करेंव चलाए के। एक पइत ना कका मेर रहिस ना छोटे वाले गाड़ी, ओला चलाए रहे हंव एक पइत बस, अउ बड़े वाले गाड़ी चलाए के मन लगिस, लेकिन नइ चलाए पाएंव। देखेंव गोड़ म अमार के नइ अमराइस ना, त सोचबे नइ करेंव गाड़ी चलाए के बारे में। मैं बर्तन धो के आगे संगवारी हो, मेर बैठे हंव, अम्मा ह कंघी करत हे, त मैं तो कंघी कर लिए हंव, आज मोर कंघी करे ल नइ लगे अब। तो हाथ अभी थोड़ा सा ठंडा हे, बाकी अब 2-4 दिन रही। पेपर में का दिए रहिस हे अम्मा? 4 दिन रही शीत लहर ह ना। ओकर बाद फेर अब गर्मी आ गए। त स्वेटर ला मैं एखर सेती पहिर लिए हंव, काबर कि ओ मेर छाँव पड़थे ना, पानी म काम करत रहेंव, ओखर वजह से ठंडा मत लगे कहिके मैं स्वेटर ला पहिन लिए रहेंव। अब सब काम हो गए, चिंटू सोहे अपन मामी मेरा, त मैं ह मेरा मस्त कुर्सी लगाए दे बैठे हंव। त ए मेर के सिर्फ एतके कियारी अउ ए पेड़ पौधा बचे हे, बाकी ना, ए गाड़ी लेवइस ओखर बाद फेर ए मेर के नक्शा पूरा बदल गे हे, नहीं तो ए मेरा कियारी बनाए रहेन, ए मेरा मस्त फूल उल लगे रहिस हे, बहुत सुंदर दिखे। तब गाड़ी ल कोन मेर रखते नहीं, तेखर सेती ए मेर ला कियारी मन ला हेर, मतलब निकलवा के ए टीना वाले बनवाए हे, ए दे। त जी, वैलेंटाइन डे आथे आजकल, शायद रोज डे, का का डे आथे, मैं तो नहीं मनाए हंव भाई। संडे, सैटरडे, सब डे आवत हे। अउ डे बाई डे आथे। त खैर, जीतू के बात ला तो सुन ले हो, वो ह अभी नहीं आइसे कहिके बोलिस हे। त कोन कोन संगवारी मन वैलेंटाइंस डे मा अइसने अलग-अलग ह मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ ना, जेखर शादी हो गे हे तेनो, जेखर नहीं होए हे तेन, त कमेंट कर करके बताहा मोला, ठीक। त मैं का सोचत हंव, कुछ नया वीडियो बनाओ का, अइसे कहिके नया, मतलब जैसे कि अभी वैलेंटाइंस डे आथे, तो कोनो कोखरो बर मैसेज भेजना चाहत हा, शायरी बोलना चाहत हा, तो जैसे कि लव गुरु तो देखे हो टीवी में, है ना, वो वाले टाइप के। तो कमेंट करके मोला बताहा कौन सा टाइप के वीडियो बनाना चाहिए। बाकी जे नॉर्मल चलत हे तो ये वाले व्लॉग तो चलबेच करही। तो आप मन कुछ आइडिया देहा संगवारी हो। त हाँ संगवारी हो, ओहू मैसेज सिर्फ ऐसे प्यार वाले दिन ए, त सिर्फ प्यार बर नहीं, पति पत्नी प्यार अउ मतलब कपल या फिर माँ बाप बर भी ओ दिन ह हर रिश्ता के मतलब एक त्यौहार ए। तो जेखर बर भी मन, ओखर बर भी हमन ह अपन मन के बात बोल सकत हन। समझ गया ना? तो आज के वीडियो मोर बस इहें तक। मया दुलार बनाए रखा। वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेहा संगवारी हो। ठीक, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।